हेलो फ्रेंड्स एंड स्टूडेंट ग्रेजुएट रूपसा चैनल आपन को स्वागत। आज आम ये वीडियो आलोचना करबा +3 5th सेमेस्टर इथिक्स एंड वैल्यू तार यूनिट रो 5 मार्क प्रश्न उत्तर जोटा कि सिलेक्टेड शॉर्ट क्वेश्चन भी आपन माने कोइ परबे और लॉन्ग क्वेश्चन भी कोइ परबे। ता आज आम ये वीडियो आलोचना करबा जोटा कि बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन इठी दिया है सिलेक्टेड क्वेश्चन परीक्षा ये प्रश्न ही आसीबो। तो आपन माने वीडियो को आरंभ शेष जाए देखंतु। आउ कि पिला जदी यूनिट 1 रो बा यूनिट 2 रो 1 मार्क 2 मार्क ये 3 मार्क प्रश्न देखा चाहती तो आम चैनल रे से वीडियो मध्य कराई आपण मैंने चाहिए से वीडियो मध्य देखिपारे। तो चलतु आम ए आरंभ करवा जो क्वेश्चन गुड़ाक अच्छी सिलेक्टेड क्वेश्चन आलोचना करवा। देखु ये दिखाई आपणकर लेखा भी अच्छी प्रश्न ये दिखाई इंग्लीश रे भी जे दीर्घ उत्तरमूलक प्रश्न 5 मार्क लॉन्ग टाइप क्वेश्चन आंसर ये लिखा हो ठीक अच्छे। तो हाउ डू यू मीन बाय एबोस ऑफ एल्डर्स डिस्कस द फॉर्म्स एंड रिस्क फैक्टर्स ऑफ एल्डर्स एबक्स। तो ये ओडिया में पढ़ा जो वयस्कों प्रति दुर्व्यवहार कहले कौन बुझ वयस्कों प्रति दुर्व्यवहार रूप एवं विपदर कारण मन सम्बन्ध आलोचना कर। तो यहाँ प्रश्न आम पढ़लु एवं उत्तर देखा कौन दिखाई जे उत्तर वयस्क व्यक्ति प्रति दुर्व्यवहार होउछि एक उद्देश्यमूलक कार्य करिबारे विफलता जहाँ वयस्कों निमंते क्षति हेबार आशंका सृष्टि करिथाय। 60 वर्ष बयसरू ऊर्ध्व वयस्क मानक प्रति परिवार मध्य अवहेला असम्मान हतादर शारीरिक मानसिक निर्यातना दियाजिबाकू वयस्क मानक प्रति दुर्व्यवहार कुहाଯାଏ। साधारणतः वयस्क व्यक्ति विशेष माने प्रायतः स्वाभिमानी होइथिबा जोगु मर्यादा और सम्मान बिना से माने निज संतान संतति अधीन रहिबा पाई आग्रह प्रकाश करिन थांती। वयस्कों प्रति दुर्व्यवहार रूप 1 नंबर पॉइंट होची शारीरिक दुर्व्यवहार। तो वयस्क व्यक्ति विशेष मानक परिवार मध्य बाहर क्रूर व्यवहार प्रदर्शन करने ठेलिबा सठिक समय औषध न देवा आदि दुर्व्यवहार प्रदर्शित करा जाइथाय। 2 नंबर मानसिक दुर्व्यवहार वयस्क व्यक्ति विशेषों भाव प्रवणता सह खेलिबाकू जाई परिवार और समाजर केतेक व्यक्ति से मानसिक शोषण करथांती। वयस्कों बिना कारण रे अपमान धमक चमक घृणा अपनिंदा कड़ा स्वर कथा कहिबार सुजोग नदी से बासंद तुल्य जीवन अतिबाहित करने को बाध्य करते। 3 नंबर आर्थिक दुर्व्यवहार परिवार मध्य केतेक सदस्य घर बाहर केतेक व्यक्तिविशेष वयस्क मानक अर्थ संपत्ति को बाट मारणा बा दुरुपयोग करने उद्यम करथांती। मुख्यतः वयस्क व्यक्ति अपमान उपरे निर्भरशीलता से आर्थिक क्षेत्र में शोषित करिथाय। 4 नंबर प्रश्न अवहेला जनित दुर्व्यवहार वयस्क व्यक्ति माने परिवार सदस्य उच्च अधिकारी कर्मचारी प्रशासनिक अधिकारी द्वारा अवहेला बा कोन ठेसार शिकार होइथांती। से मानकु उत्तम खाद्य चिकित्सा गृह आदि जोगाई दिया न जाई अवहेला बा त्याग जनित शोषण शिकार करा जाइथाय। 5 नंबर प्रश्न जैनगत दुर्व्यवहार प्रश्न कुछ पॉइंट जैनगत दुर्व्यवहार वयस्क व्यक्ति मानकु जैनगत और शारीरिक दुर्व्यवहार प्रदर्शित करा जाइथाय। 6 पॉइंट आनुष्ठानिक दुर्व्यवहार विभिन्न सरकारी बा बेसरकारी अनुष्ठान गुड़िक वयस्कों सरलता दुर्बलतार सुजोग नहीं सेमानंक प्रति दुर्व्यवहार ठकामी अभद्रामी प्रदर्शन करिथांती। वयस्क व्यक्ति प्रति विपदर कारण 1 नंबर पॉइंट व्यक्तिगत कारण वयस्क व्यक्ति प्रति व्यक्तिगत स्तर में विपद शारीरिक मानसिक स्वास्थ्य मानसिक विकृति मद्यपान एवं दुर्व्यवहारकारी द्वारा निशा सेवन द्वारा संगठित होता है। वृद्ध महिला माने विधवा हेले अवहेला और आर्थिक निर्यातनार शिकार हेबा आशंका अधिका रही है। 2 नंबर पॉइंट अंशीदार जीवन अवस्था वयस्क व्यक्ति विशेषों दुर्व्यवहार निमंते एक अंशीदार जीवन
ଅବସ୍ଥା ଏକ ବିପଦ କାରଣ ସାଜିଥାଏ। ବୟସ୍କଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ଆର୍ଥିକ ନିର୍ଭରଶୀଳତା ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ବିପଦର କାରଣ ସାଜିଥାଏ। କେତେକ ପରିବାର ମଧ୍ୟ ଉଭୟ ପୁରୁଷ ଓ ସ୍ତ୍ରୀ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ରହିଥିବା ଯୋଗୁଁ ସେମାନେ ତାଙ୍କରି ପରିବାର ବୟସ୍କଙ୍କ ସାଦରେ ଯତ୍ନ ନେବାର ସମର୍ଥ ହୋଇପାରିନଥାନ୍ତି, ଯାହାକି ବୟସ୍କମାନେ ବିପଦର ସାମନା କରିଥାନ୍ତି। 3 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ଗୋଷ୍ଠୀଗତ କାରଣ। ଯତ୍ନ ନେଉଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଓ ବୟସ୍କଙ୍କ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସାମାଜିକ ବିଚ୍ଛିନ୍ନତା ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସାମାଜିକ ସମର୍ଥନର ଅଭାବ ବୟସ୍କଙ୍କ ପାଇଁ ବିପଦର କାରଣ ସାଜିଥାଏ। ଶାରୀରିକ ବା ମାନସିକ କ୍ଷମତା ହରାଇବା କିମ୍ବା ବନ୍ଧୁ ଓ ପରିବାରର ସଦସ୍ୟଙ୍କୁ ହରାଇବା ହେତୁ ଅନେକ ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତି ବିଚ୍ଛିନ୍ନ ରହି ବିପଦଗ୍ରସ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି। 4 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ, ସାମାଜିକ ଓ ସାଂସ୍କୃତିକ କାରଣ। ବୟସ୍କ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପରିବାର ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳତା, ଉତ୍ତରାଧିକାରୀର ଜମି ଅଧିକାର ସର୍ତ୍ତକୁ ନେଇ ଝଗଡ଼ା ବୟସ୍କଙ୍କ ନିମନ୍ତେ ବିପଦର କାରଣ ସାଜିଥାଏ। ଯୁବ ଦମ୍ପତିଙ୍କ ସ୍ଥାନାନ୍ତରଣ, ବୃଦ୍ଧ ପିତାମାତାଙ୍କୁ ଏକାକୀ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟତ୍ର ବସବାସ କରିବା, ବୟସ୍କଙ୍କ ଯତ୍ନ ନିମନ୍ତେ ଅର୍ଥର ଅଭାବ ବୟସ୍କଙ୍କ ପ୍ରତି ବିପଦର କାରଣ ସାଜିଥାଏ। ତ ଏବେ ଦେଖନ୍ତୁ 2 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କର ଦିଆହେଇଛି, ବୟସ୍କଙ୍କ ପ୍ରତି ଦୁର୍ବ୍ୟବହାରର କ'ଣ? ବୟସ୍କଙ୍କ ପ୍ରତି ଦୁର୍ବ୍ୟବହାରକୁ ଆମେ କିପରି ରୋକିପାରିବା ଦର୍ଶାଅ। ତ ପିଲାମାନେ, ଯଦି ଆମେ ସବୁ ଭିଡ଼ିଓ ଏମିତି ଆଲୋଚନା କରିବା ସବୁ ପ୍ରଶ୍ନକୁ, ତ ଭିଡ଼ିଓଟା ବହୁତ ଲମ୍ବା ଯିବ। ତ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଡ଼ାକୁ ପଢ଼ି ନେଇ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ଆଗରେ ନେଇ ଯାଉଛି। ଆପଣମାନେ ଦେଖିକି ନୋଟ୍ସ କରି ରଖନ୍ତୁ ଆଉ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ପୁରା ଦେଖନ୍ତୁ। ତ ଭିଡ଼ିଓଟା ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଉ ଚ୍ୟାନେଲ୍ ନୂଆରେ ଥିଲେ ଚ୍ୟାନେଲଟାକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରିଦେବେ। ଦେଖନ୍ତୁ, ଏଠି ଯାହା ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଦିଆଯାଇଛି ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କ ପରୀକ୍ଷାରେ ଆସିବ। ଦେଖନ୍ତୁ 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ବି ଆମେ ପଳେଇ ଆସିଲୁ। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଦିଆଯାଇଛି, ବୟସ୍କଙ୍କ ପାଇଁ ଆର୍ଥିକ ଅସୁରକ୍ଷତା ବା ସମସ୍ୟାର ଯୋଗଦାନ କରୁଥିବା କାରକ ଗୁଡ଼ିକ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଲୋଚନା କର। ଏଠି ବି ପ୍ରଶ୍ନ ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁଟା ଦିଆଯାଇଛି ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ଏଇଟା ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ନୋଟ୍ସ କରି ରଖନ୍ତୁ। ନୋଟ୍ସ କରି ରଖିଲେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ବୁଝିବାକୁ ସୁବିଧା ହେବ, କାହିଁକିନା ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଏଠି ଆପଣଙ୍କର ଦିଆଯାଇଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ, ଯାହାକି ୟୁନିଟ୍ 2ର, ସେମିତି ୟୁନିଟ୍ 1ର ମଧ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ଆମେ କରିଛୁ। ତ ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ସେଇ ଭିଡ଼ିଓ ମଧ୍ୟ ଦେଖିପାରିବେ। 4 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଅଛି, ବୟସ୍କଙ୍କ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଓ ଅସୁରକ୍ଷିତତା ସମାଧାନର ଉତ୍ସ ଗୁଡ଼ିକର ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଲୋଚନା କର। এটা ଆପଣଙ୍କର ଲାଷ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖନ୍ତୁ, ଯାହାକି ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ। ଉତ୍ତର ନୋଟ୍ସ କରି ନିଅନ୍ତୁ। କାଲି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ବି ଅଛି। ତ କାଲି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା ୟୁନିଟ୍ 3। 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ନିସଙ୍ଗତା ବା ଏକାକୀ କହିଲେ କ'ଣ ବୁଝ? ନିସଙ୍ଗତା ପ୍ରଭାବ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆଲୋଚନା କର।